तू करण के जा बाहर है? स्वाद लेण जा, नौकरी करण जा है? तेरा बाबू भी फकीर जिसा ए हो रहा सै। तेरी माँ मरे पाछे ना मेरा घर रहा अर ना ठिकाणा। गांव वाले न्यू सोचे हैं, अक अजय बाबा बन गया। देख, ईंट भी भिजवा दी। गाम राम का सुक्खी नै ठेका कोनी ले राख्या। री भाभी, इंसानियत का भी कोई नाता होंदा होगा। तेरे बिना निभदा तो मैं निभाऊंगा। अरे घणी टा टा ना करिए, बेचारी भीतर है, जब सुनेगी तो के सोचेगी? तू भी मेरी ढाला कति शांत खड़्या रहे, पर जब तेरे या चोट लगी होगी, दर्द तो होया होगा। इनकी कोई जरूरत नहीं है। रोटियां की कही होगी, ओला के बोल गया मैं इसमें? तो मैं सारी देखण लाग रही हूँ, के करण लाग रहे हो तुम मेरी गेला? अरे यार, तन्ने भी ने सारे मूड की इसी तिसी कर दी। श्वेता, साबे दिन हो जा मन्ने काम करदे ने, चाहे मैं किम्मे कर लूँ, साबे दिन मेरा जी ने चेक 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 चेक, घरां जाऊँ घरां कलेश। पर यार तू आए पाछे ने मन्ने कहने की जरूरत ना पड़ती, तू ए समझ जाए मेरी सारी बात। मैं न्यू कहूँ, आपां यो मिलना जुलना थोड़ा कम करां, अर जब करां भी ने तो थोड़ा ढंग ते संभल के। मतलब? अरे मतलब क्या होता यार, इब तू जावे ना कंपनी में, ऑटो में चली जाया कर। अच्छा, आज बड़ी तू ये बात कहण लाग रहा है, अर मेरे बस की कोनी ऑटो में जाणा ही, ठीक है? अर तन्ने बेरा ना, ना ही मैं तेरे तै दूर रह सकती, तो तू है ना अपनी लुगाई ने समझा ले। अरे थोड़े ही दिन की बात है, तू घर ते तो न्यारी चली जाइए, या रोहतक मिल लेंगे, ना तो कंपनी में तो गेल हैं। अब तो साफ साफ कह दे ना कि दूर ही रहना है। किसी बात करे यार, तन्ने बेरा तेरे बिना मेरा भी जी ना लागे। तेरा तो अच्छा जी लाग रहा है। कल उन्ने रोणे पीटणे कर दिए तो उसका रोणा पीटणा तो दिख गया तन्ने, है ना? अच्छा, इन बातां ने छोड़, मन्ने तेरे ते खुशखबरी देणी है। खुशखबरी? बता। तू पापा बनने वाला है। के? हाँ, के बात? तू राजी कोनी होया? अरे ना यार, इसी बात ना है। तो शौक तो इसे ढाल होण लाग रहे हो थम। अरे यो कद में हो गया यार? क्यों, तन्ने कोनी बेरा? अरे इसी बात ना है। लागे तो इसा ही है, अर तन्ने देख के तो इसा लागे है अक तू राजी ना होया, पर मन्ने इस बात का जब बेरा लाग्या ना, मेरे पैरां तले जमीन ना रही थी खुशी के मारे। अर मैं न्यू सोचूं थी, जितनी खुश मैं हुई ना, इतना ही खुश तू भी होगा। पर तन्ने देख के इसा लागे अक तन्ने बस मेरा यूज ए करया है। अरे ना, इसी बात ना है, मैं दाऊं राजी हूँ, तू राजी तो मैं राजी। तू न्यू कर, नहा ले, फिर शाम ने बात करेंगे। ठीक है। मन्ने थोड़ा काम है। ठीक है। नहा ले। के है यो? के हो गया भाभी? तेरे ते कितनी बार समझाया था, समझाए पाछे भी तन्ने वाए गलती करी। री, के बात होगी? जो तुम ऊपर बतलाओ थे ना, मन्ने सारी सुन ली। ठीक हो गया भाभी, तुमने सुन ली। आज ना तो काल यो सच स्यामी आणा ही था। जब तन्ने इसा काम में क्यों करया? इशारे इशारे में कितना समझाया था। कोई ना भाभी, प्यार चीज इसी होया करे, ना रुक्या गया। इब गाम राम ने के जवाब देगा? अरे या घरां काजल रही, इसती धोखा दे दिया ना। वा मेरी भड़क है, तू क्यों खामखा चिंता करण लाग रही है? उस तै मैं आपे निपट लूंगा। फिर यो जरूरी था के गोबर खाणा? यो तो खा लिया अर डकार भी मार ली। अर बात सुन ले, आगे तै उसने गोबर नहीं कह देगी। तू तो जमा ए तमीज भूल गया, इतना अंधा हो गया तू। न्यू कर, तड़के इसने डॉक्टर के ले जा, अर इका करवा किमे इलाज। यो पाप का भागीदार सोखी नहीं बण्या करदा, ठीक सै? अर उस तै वंश बेल चल लगी अपनी। वंश बेल चलाण खातर काजल है, ठीक है? न्यू राह चालत्यां ने पकड़ के वंश बेल नहीं बढ़्या करती। बढ़्या करती? या तो बढ़ गई। अर मेरी बात सुन लो, उसती कोई ऐसा कुछ नहीं कह देगा, वा मेरे दिल में रहवै है। अर मैं अर काजल? भाड़ में जाओ तू अर तेरी काजल, तम दोनों। मन्ने थारे तै कोई मतलब नहीं है। आई बात ध्यान में? मान गई सो के। ये दिन देखण खातर तेरा भाई दिन रात लाग्या रह है अक घरां मेरा भाई मौज तै रह लेगा। अर तन्ने यो नतीजा दिया म्हारती। वा काजल, जो आंख बंद करके तेरे पे भरोसा कर रही है, उसती भी धोखा दे दिया। उसके बारे में भी तन्ने कुछ ना सोचा। के रट्टा ला रही है? काजल, काजल, मैं सुसरे की ने तलाक दे दूंगा, फिर अपनी ने उसने सिर पर धर के नाच लिए। काजल, काजल, काजल आली देखिए ना। किसका फोन आ गया? अन्नू का? इसने क्यूकर याद आई आज? हेलो। हाँ, सविता। हाँ, आज क्यूकर याद आई तन्ने? मैं ना बढ़िया, क्या हाल चाल है? मैं तो ठीक हूँ, तू बता। मैं भी बढ़िया। हाँ। तेरी तो पार्टी का जुगाड़ हो गया। पार्टी का जुगाड़ हो गया? हाँ, जीजा नौकरी लग गया सरकारी। सरकारी नौकरी लग गया? तेरे ते किसने बताई? और मेरी मौसी का लड़का है, उसके साथ तो है जीजा, वो क्लर्क लग गया है और हरीश जीजा नौकरी लग गया सरकारी, बड़ा अफसर है। अच्छा। हाँ। Thank you. बाकी मेरे तो तेरे ते बतानी याद ना रही, मन्ने बेरा तो था। अच्छा। हाँ। चलो ठीक है, मैं तो न्यू पूछूं थी, मन्ने फिर पार्टी पुर्टी का जुगाड़ हो गया, सविता से बात करूं। हाँ, हाँ, पार्टी देऊंगी, देऊंगी क्यों ना, टाइम लगेगा ना जब बता दूंगी, ठीक है? चलो ठीक है। ठीक है। सरकारी नौकरी लाग गया। अरे सुना है के? हाँ। कागज दिए गाड़ी के। कागज क्यों, क्या हो गया? यार, इसके घर कागज काट के लाए गाड़ी के। हो के गया बताओगे, इतने हड़बड़ा क्यों रहे हो? यार, मैंने पैसे लाए थे किते, और सारे पैसे डूब गए। डूब गए? पर कित? और कौन से रुपये लगाए थे आपने? बताई भी नहीं। अरे, मन्ने यो घर, कंपनी अर या गाड़ी, सब कुछ गिरवी धर के आईपीएल में रुपये ला दिए। अर काजल, जब उनते रुपये ना दिए ने, वो मन्ने जान ते मार देंगे। अरे यार, जिंदगी रही ने, पैसे फेर कमा लेंगे। तू मन्ने इस गाड़ी के कागज ला के दे दे। पर श्याणे, या तो मेरे पापा ने दी थी। काजल, आज या गाड़ी मेरी जान ते प्यारी होगी के? किसी बात कर रहे हो श्याणा? आपकी खातर तो मैं अपने आप ने बेच दूं, या तो फिर भी गाड़ी है। तू इसके कागज दे दे, ना तो वो मन्ने मार देंगे। ये बात मत करो, मैं लेके आऊँ हूँ कागज। श्याणा, मन्ने ना पाए कागज, आप ए जाके देख आओ। अरे तन्ने किते धरे भी होंगे यार, मेरे तो कुछ भी याद कोनी। सोकी, क्या बात होगी? अरे बात के यार श्वेता, बर्बाद हो गए। बर्बाद हो गया? के बात होगी, नू तो बता। अरे इतना क्यों घबरा रहा है? घबरा के सब कुछ, यो मामला सारा बेच बेच के यो सट्टे में ला दिया। और सुसरा सब कुछ हार गए। और मामला इब जो उनते रुपये ना दिए ने, तो मन्ने जान ते मारेंगे। कति मरण के हालात हो गए। यो के कहण लाग रहा तू? पागल हो रहा है के? और मतलब सब कुछ लगा दिया तन्ने जुए में। के करण लाग रहा? सुण। थारे देवर आए थे इब नीचे। फिर क्या हो गया? वो कती बर्बाद हो लिए, सब कुछ हार गए सट्टे में। आईपीएल में ला दिया, यो घर, वा गाड़ी, बिजनेस, सब कुछ। बहुत टेंशन में हो रहे थे। चाल ना भाभी, मेरे बहुत टेंशन हो रही है उनकी। तू उसकी इतनी चिंता क्यों उठा रही है? वो तेरे बारे में कुछ भी ना सोचता, और तू इतनी चिंता कर रही। किसी बात करे भाभी, मैं उनकी जान ते भी प्यारी हूँ उनने, सोचते क्यों ना मेरे बारे में? बहुत सोचे हैं। मन्ने बेरा है किसी जान ते प्यारी है। चल भाभी, वे कुछ कर ना लेवे, उन्हें समझा दो। मैं कित्ते ना जा, वो जब म्हारे बारे में नहीं सोचता तो हम क्यों सोचें उसके बारे में? होया के है, बताओगे? के बताऊं तने? नू बताऊं अक वो पिछले एक साल तै तने धोखा देने लाग रहा है? अक नू बताऊं, उस टिंगरी के पेट में उसका बालक है? अक नू बताऊं, वो तने तलाक देने ने तैयार हो रहा था? अक नू बताऊं, अक कंपनी का नाम लेकर उस रांड गेल गुलछर्रे उड़ावै था? मेरी बाण मर जाएगी तू सुन के, सारी बता दी तो। के के बताऊं उसके बारे में? तन्ने उसकी चिंता है, तन्ने उस पे भरोसा है, लेकिन वो तेरी कती कदर कोनी करता। मन्ने बेरा है तू उसते कितना प्यार करे है, पर वो तेरे ते कती प्यार कोनी करता। वो उस टिंगरी ते प्यार करे है। अर के बेरा उसकी गेल भी प्यार करे है, फरेब कर रहा है। वो इंसान नहीं काजल, वो दरिंदा है, दरिंदा। श्वेता, श्वेता किधर? हमने के बेरा, हम श्वेता के पाछे पाछे हांडां हां। मन्ने सारे घर में टोली, श्वेता कित है? कित है श्वेता? सोकी, हद हो ली है, तेरा पाप का घड़ा भर गया है। अर जे तन्ने इब काजल पे हाथ ठाया ना, तो मैं भूल जाऊंगी तेरा मेरा के रिश्ता है। तन्ने कही है ना उसते किमे, भूल जिए, भूल जिए, सब क्या रे भूल जिए। भाभी। हरीश। आओ, आओ रोमा देवी, कैसे याद आई इस रावण पति की तने? हरीश, मेरे ते गलती होगी, मन्ने माफ कर दे। गलती होगी? गलती तने करी कद कोनी। देख, नासमझी में मैं घर ते लिकड़ गई थी, तू तो समझ सके है ना। नासमझी में कोनी लिकड़ी तू, अपने स्वादा में लिकड़ के गई थी। ऐसी कोई बात कोनी जो तू सोचण लाग रहा। तन्ने ना बेरा, मैं घर ते लिकड़ के गई ना, जब मेरा एक्सीडेंट हो गया था, और जिसकी बाइक गेल एक्सीडेंट होया था ना, मैं उनके घरां थी आज लग। वाह, तेरा एक्सीडेंट हो गया, उनके घरां रही, हैं? इतने दिन पाछे तने याद आई। भोला जरूर हूँ, पागल कोनी, समझी? आज मुँह उठा के आज मेरे धोरै आगी। तो मैं अपनी गलती मांगण तो लाग रही हूँ। और देख, मैं तेरी लुगाई हूँ, तेरा माफ करण का हक भी बणै है। मैं मानूं मेरे ते बहुत बड़ी गलती हो रही है और मैं गलती मांगण के लायक भी कोनी। कुकर माफ करूँ तने मैं, राम कोनी मैं तो तने राख लूंगा। लिकड़ जा मेरी आंख्यां आगे तै। अरे। जुकर पहले गई थी ना, नुए चली जा। मैं कित जाऊंगी? और नू बता, तेरे ते अलावा मेरा है कौन इस दुनिया में? इतने दिन कित रह के आई है, भी उड़ै चली जा। क्यूकर चली जाऊं उड़ै? मैं तो ऊँ रुक रही थी उनके घरां, और मेरे तो बहुत बड़ा पाप हो गया। वाह, हुए रुक रही थी तू, ऐशो आराम की बढ़िया जिंदगी कट रही थी तेरी, तू न्यू कह हुए रुक रही थी। मेरे इब अपनी गलती का पछतावा है। अर आदमी तै दूर रह के कोई ना सुखी रह सकता। अर मन्ने अपनी गलती का एहसास हो गया, जब तो मैं इब उल्टी आई हूँ। तन्ने कदे भी गलती का एहसास नहीं हो सकता। हर टाइम गिरगिट की ढाल रंग बदल्या तन्ने। ना, आखिरी बार मेरा विश्वास कर ले, मैं आज पाछे तै कित्ते नहीं जाऊंगी तन्ने छोड़ के, और मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, बस आखिरी बार मेरा विश्वास कर ले। मेरा आगे हाथ ना जोड़े। ये जो तेरे हैं ना दो रंगे आंसू, इनका कोई असर नहीं होने वाला मेरे पे। श्याणा, थम बेशक मेरी नाड़ तार दो, और जब मैं मरूं भी ना, तो इसे दहलीज पे मरूंगी। और मेरी छाती तो देखो, मैं किसी और का पाप ले घूमण लाग रही हूँ अपने पेट में। और का पाप है? और तन्ने फिर सोच भी क्यूकर लिया, तन्ने मैं राख लूंगा? चल। थम बेशक मार लो मेरे, पर मैं आड़े तै कित्ते ना जाऊं। और घर तै काढोगे ना, तो मैं थारे घर के बाहर भूखी तिसाई मर जाऊंगी, पर इब मन्ने कित्ते और ठिकाणा कोनी। और हाँ, अगर थमने इसतै दिक्कत है ना, तो चिंता ना करो, मैं थमने इसका मुंह भी ना देखण दूंगी। इसके पैदा होते जिसका है ना, उसे तै दे आऊंगी। अर थम के सोचो, अगर मन्ने इस तै गिराण की कोशिश ना करी, मैं सारे डॉक्टरां धोरे जा आई, पर सबने यो ही जवाब दिया कि इब अबॉर्शन ना हो सकता। अरे वाह, करैक्टरलेस तो थी ए तू, हत्यारण भी बनने की सोचे थी के? अरे तेरे सवादा की सजा इस बालक ने जिसने दुनिया ही नहीं देखी, उसने ही पेट में मारने की सोच रही थी तू। वाह, बहुत बढ़िया लुगाई है तू तो। मैं मानूं, मेरे तै बहुत बड़ी गलती हो रही है, पर मैं अपनी जिंदगी सुधारण खातर और के करती? पर दूसरा कोई रास्ता ना था मेरे धोरे। जो गंदे कर्म करया करे ना, उसके रास्ते भगवान बंदे करया करे। और सुन ले, पड़ी रह आड़े, पड़े जा मेरे टुकड़्यां पे, सिर्फ और सिर्फ जो तेरे पेट में बालक है ना, उसकी वजह तै तन्ने मैं राखूं हूँ। चाचा, राम राम। राम राम बेटा। पछाणा कोन्या? चाचा, मैं इस गाम का कोन्या, आप इसे गाम के हो? मैं तो कित्ते कोन्या बेटा, बस इस गाम में रहूँ। चाचा, मन्ने बनवारी के जाणा है। बैठ तो सही, के काम हो गया बनवारी तै? चाचा, आप घर बता दो, मन्ने घणा जरूरी काम है, ये सवाल जवाब ना करो। तेरे हालात देख के बेटा घणा सीरियस लागे तू। मैं ए सूं बनवारी, के काम सै? क्यों मजाक करे है? बता दे नै, मन्ने उसतै मिलना बहुत जरूरी है। अरे मजाक ना करता, साचे में मैं ही बनवारी सूं। अच्छा, फिर न्यू बताओ, आपके परिवार में कुण कुण है? ये फिलहाल तो बेटा म्हारे घर में दो ही सदस्य सैं, एक मैं अर एक मेरी परछाई। एक बेटी भी होया करती, वा ब्याह त्याह दी थी, अपने घर में रह सै। के नाम है चाचा उसका? श्वेता? तू क्यूकर जाणै है रे? चाचा, कित सै वा, न्यू बता दे। बेटा, अपने घर आई होगी, मन्ने तो ना बेरा। के बात हो रही है? तेरे आँख्यां में पाणी सै, के कहानी है बेटा? चाचा, कहानी ना ही पूछेगा तो ठीक रहेगा। बस इतनी समझ ले, जै वा ना मिली ना मन्ने, मैं मर जाऊंगा। और वा भी मर जाएगी चाचा मेरे बिना। तू समझे है? मर जाएगी चाचा। चाचा, वा मन्ने छोड़ के नहीं जा सकती। चाचा, मन्ने जिस टाइम पे उसकी सबतै फालतू जरूरत थी ना, वा इस टाइम पे मन्ने छोड़ के चली गई चाचा। चाचा, कित सै, बता दे ना। हाथ जोड़ूं चाचा, चाचा बता दे कित सै। मर जाऊंगा, मर जाऊंगा चाचा। आज ताईं कोई किसी के बिना मरया सै? अच्छा, यो बहम आज भी है दुनिया में, है यो बहम कि कोई किसे बिना ना मरता। मैं मरूंगा चाचा, मैं मरूंगा। चाचा, मन्ने के ना दिया उस ती, के ना दिया मन्ने उस ती। देख बेटा, मैं समझूं तेरे जज्बातां ने, पर इब कोई फायदा ना है। उसका फोन आया था मेरे धोरै, बात हुई थी, वो अपनी उस्से जिंदगी में उल्टी चली गई। भूल जा उसने और अपनी नई जिंदगी की शुरुआत कर। न्यू किसे के पाछे अपनी जिंदगी बर्बाद ना करया करे। जब कोई बर्बाद हो के आ रहा हो तो चाचा, उसका के समाधान? उसका तो भाई राम रुखाळा होया करे। चाचा, फिर एक बात तो मैं भी तेरे ते पूछना चाहूँ। तू न्यू कह ना उस्से जिंदगी में, मैं इसी गंदगी में तो काढ के ल्याया था उसने। जिस दिन वा मन्ने मिली थी ना, उसकी आंख्यां में पाणी था। वा अपने आप ने मारण की सोचे थी चाचा। उस तै नया जीवन दान दिया मन्ने, अपनी छाती के लाई। उस खातर चाचा, मन्ने अपना परिवार ती छोड़ दिया। अर उसने के करा मेरे गेल? उस्से छाती में खंजर घोंप के वा उस्से गंदगी में उल्टी चली गई चाचा। मेरी गलती बता तू इसमें, मैं के करूं? इसमें तेरी गलती कोना बेटा, यो तो विधि के विधान में लिख रख्या था। उसका तेरी जिंदगी में आणा, फिर चले जाणा। अरे चाचा, फूक ने विधि के विधान ने। वो ऊपर बैठा, वो भी तो किमें देखता होगा। चाचा, मैं उसने उल्टी लाऊंगा चाचा। जो किमें चाहिए ना चाचा, वो दूंगा। मैं अपनी जान भी दे दूंगा चाचा। तू मन्ने एक बार पता बता। बेटा, जब भगवान किसे इंसान ने किसे इंसान ते मिलाणा चाहो सै, तो उसमें तीसरे इंसान की क्या औकात सै जो उनने मिलण ते रोक देगा? जा, चल्या जा चमारिया गाम में। तू आड़े करण ए के आया है? अर मैं न्यू कहूँ, हरीश के आण तै पहला उल्टा चला जा। जो उसने देख लिया ना, तो खामखाई बातां के बतंगड़ बन जांगे। इब न्यू पूछे मैं आड़े करण के आया हूँ। तन्ने शर्म तो ना आती होगी या बात कहंदी हाण। श्वेता, मेरी गेल चाल, मर जाएगा मैं तेरे बिना, कोना जी सकता यार मैं तेरे बिना। अब मन्ने के कमी छोड़ी थी, कित कमी थी मेरे प्यार में, जो तू मन्ने एकला ने उड़े छोड़ के आ गई? के खोट करया था मन्ने? तो मेरी ना तो इसकी तो सोच, यो भी तो मेरा ही खून है। चाल अपनी जिंदगी में उल्टी चाल, हाथ जोड़ूं मैं। चाल। देख, मेरे आगे रोए का कोई फायदा कोनी, अर भलाई इसे में है अक तू आड़े तै चल्या जा। बालक तेरे भी हैं अर मेरे भी हैं, तू भी अपना घर बसा ले अर मन्ने भी बसा लेण दे। ओए पागल, मैं जाण खातर उल्टा ना आया। अगर मन्ने जाणा होंदा ने, मेरे पाँव उड़े तै उल्टे मुड़ जांदे। जब तेरे बापू ने कही थी अक वा सविता। कुण है यो? तेरा नया आशिक है के यो? ओए! अपनी जबान ने आड़े डाट लिए। तेरी जबान चुप कर ले और नजर नीची। जा, आज पाछे तने इसती कही ने कुछ भी, इसके करैक्टर पे आंगली ठाई तो साले ने जान ते मार दूंगा। या रे या सीता जिसी पवित्र है, तू के जाणे? प्यार कोनी तने इसते। अरे तू इसने भीतर ते ना जानता। मन्ने पूछ प्यार के हो है। अरे या अर या कितनी पवित्र है। ठीक कह तू, सीता है या, लेकिन या कलयुग की सीता है। और इस बात का गवाह जो इसका पेट में पाप पड़न लाग रहा है ना, साफ साफ दिखण लाग रहा है। आड़े जबान नै डाट लिए। जाऊं मैं, जाऊं, तू कोनी समझे, तू कोनी समझे। अरे श्वेता, खुश रहो तुम। यो वो ही गंद है ना जो तन्ने फैलाया था? के साबित करना चाहवे है? क्यों ल्याया है इसने अड़े? मैं ना ल्याया, यो खुद चाल के आया है। अच्छा, यो खुद चाल के आ गया? हाँ, अरे इब यो मेरी जिम्मेदारी है। जिम्मेदारी? तन्ने बेरा भी है जिम्मेदारी के चीज होवे है? सौकी, यो शब्द बहुत भारी हो है। तेरे जिसा के जाणे जिम्मेदारी ने? म्हारी खातर निभा दी तन्ने अपनी जिम्मेदारी, जो इब इसने भी ठा ल्याया। सौकी, हम तो इस लायक थे कि हमने अपना आपा संभाल लिया, पर इसने, इसने कुत्ते नोच के खा जाएंगे। बस भाभी। तेरे बस की ना है सौकी, अक तू कोई भी फर्ज निभा सके अपना। अगर या बात है ना, तो मैं ठाऊंगा या जिम्मेदारी। मेरी जिम्मेदारी? मैं कुछ ना थी के? मन्ने के ना करया तेरे खातर? कितना अड़ी, तेरी कौन सी खुशी पूरी ना करी मन्ने, जो तन्ने मेरे आगे इतना बुगड़ा मुकाम लाके खड़ा कर दिया? अरे फिर इसमें इसकी क्या गलती है? हाँ मानू हूँ मैं तेरा गुनहगार, तू जो सजा देवे मन्ने वा मंजूर है, पर तेरे तै हाथ जोड़ के एक चीज मांगू, घाल सके मेरी झोली में? पहले दिन कही थी शाना, जिस दिन आप पे बात आ गई ना, काजल अपनी गर्दन रख देगी, अपने हाथां ते काट दियो, our new नहीं पूछेगी क्यों काटी। बताओ, के करना है मन्ने? यो लाचार बाप तो अपने बालक खातर तेरे ते हाथ जोड़ के माँ की ममता भीख मांगे। दे दे। वाह शाना, मांगी भी तो के चीज जो मैं सीधे मुंह नाट नहीं सकती अर खुश होकर ने दे नहीं सकती। मेरी जिंदगी गेला तो हमेशा ते खेल खेलते आए हो आप। एक और सही, आज तै मैं इसने अपना बालक समझ के पालूंगी। या कोख है ना, या भी खाली कोन्या। पर अफसोस, या इब आपकी कोन्या, आपकी औलाद सिर्फ या है जो आपके हाथां में है। इसका के है? इसने तो मैं किसे अनाथ आश्रम में या किसे उस माँ बाप तै दे आऊंगी जिनके जन्म जन्मां तै औलाद नहीं हुई है। आप अपनी इस औलाद गेल्यां खुश रहियो। अर यो मन्ने हर वो पल याद दिलाता रहेगा जो आपने मेरी गेल्यां करया। घुटती रहूंगी अपने उस पलां ने याद कर करके जो मेरी गेल बीते। पर हाँ शाना, खोया आपने भी है। एक पति होण का फर्ज। आप मेरे पति जरूर रहोगे, लेकिन सिर्फ समाज की नजरां में। मर गए मेरे खातर आज ते। माफ कर दे माँ। ना शौकी, तेरी गलती माफ करण लायक ना है। मन्ने इतनी बड़ी सजा ना दो। समझाया था शौकी, हर कदम पे समझाया था मन्ने कि अपना घर बसा ले, पर तन्ने मेरी एक भी बात समझ में नहीं आई। आज जब सब कुछ खत्म हो गया तो तेरे सब कुछ समझ में आ गया। उस पतंग खातर के रोना शौकी, जिसकी डोर म्हारे हाथ में तै टूट ली हो। सब खत्म हो गया, सब खत्म हो गया, सब खत्म हो गया शौकी। बुरा ना मानिए, इस दिल में प्यार तेरे खातर आज भी उतना ही है, पर यो कदम मन्ने न्यू उठाया ताकि मेरी ढाल किसी और की जिंदगी बर्बाद ना होवे। और साला घटिया तो मैं हूँ, तेरा प्यार कोनी पिछाण पाया मैं। अरे तेरी फितरत तो पैसे के पीछे भाजण की थी, कमा लिया, कमा लिया पैसा घणा ए, मौज कर, उड़ा ले। खा ले इस पैसे ने, खा ले। गया तेरी गेल्या पैसा, गया।